माँ, कॉलेज में क्यां तै कोनी गई तू आज? बाबू, असाइनमेंट के रुपये चाहिए थे, वो आपने दिए कोनी, किस तरह जाऊं? तो सवेरे मांग लेंदी, मैं के नाटू हूँ। कै रुपये लागेंगे? 2000 रुपये। 2000 तो कोनी पड़े बेटी, 1500 में काम कोनी चल जा? कोई बात ना बाबू, 1500 दे दो। किमें तेरे पे पड़े होंगे? हाँ, न्यू तो मेरे तो थोड़े बहुत पड़े हैं। बाकी किमें और चाहिए ना, काल लीजिए। तन्ने क्यां में चाहिए रुपये? माँ, कॉलेज में असाइनमेंट खातर लेऊँ मैं तो। मैं न्यू कहूँ, या छोरी भतेरी पढ़ ली, ठीक सै, इब किमें काम धंधा भी सीख लेण दो इसने घर का। कॉलेज में जा छोरी, काम धंधा करेगी या? क्यों, कॉलेज में जाण आली काम धंधा कोनी करदी? आगे जाके ने गृहस्थी संभालनी सै, अर उड़ै ने पढ़ाई ना देखें, काम देखेंगे, के काम करणा आवै सै अर के ना। माँ, आज के टाइम में पढ़ाई सब तै जरूरी है। जै तन्ने पढ़ना है ना, तो तेरे सासरे जाके पढ़ लिए, अर इसका रिश्ता देख दो, भतेरी पढ़ ली बस। अच्छा, इब तुम छोटी का ब्याह करोगे और बड़ली ने घर ने बिठाओगे? बाबू, देखिए। देख। या तो हो रही है बावली, खामखा छोरी क्यों पीछे पड़ी रहा करे? पाछे के पड़ना होता इसमें, सही कहूँ सूं। बारे बार हांडी जागी, काम तै डरदी बस। मन्ने तो लागे कोनी, या कॉलेज में भी जानती होगी कोनी। तो कित जाऊँ माँ, इसी बात क्यों करण लाग रही है? और के बात करूँ? ठीक सै, घर में बैठ जा और काम सीख ले घर का। क्यों बैठ जा? या तो स्कूल में गई कोनी और मेरे बालकां ने कोनी पढ़ण दे। फिर मैं स्कूल में ना गई तो के कमी है? सुथरी ढाल घर संभाल राख्या सै ने। तेरा जमाना और था, छोरी पढ़ लिख लेगी ना, सारी चीज समझ जाएगी। खुद ने तो किमे बेरा कोनी। अच्छा, इब तू मन्ने ज्ञान देगी, मन्ने क्यां का बेरा है कोनी। वो मुरारी कोनी पढ़्या, देख ले, रिश्ता भी कोनी आया उसका। पढ़ाई का कारण कोनी होया रिश्ता, मैं न्यू कोनी कहूँ, ठीक सै, किमे काम सुथरी ढाल का करदा हो ना, तो रिश्ता आपे हो जा। और वाए काम की बात मैं इसने कहण लाग रही सूं। तो माँ मन्ने ज्ञान दे, वो दो जणी और है, उनने ज्ञान दे ले, भाई ने दे ले और बेबे ने दे ले, मेरे गेल पड़ी रहेगी बस। अच्छा, भाण की बात आवै ना, जब तो या तेरा बाबू मन्ने ठिकाणे ना देंदा। ये शिक्षा इसने देण लाग रही है ना, उसने दे दूसरी ने, उसने ज्यादा जरूरत सै, वा भोली सै। वा तो मेरी सारी बात मानै है, जब उसने न्यू कह दूं ना, आड़ै बैठी पाइए, तो उड़ै बैठी पावैगी। अर या एक बात नहीं मानै, थमने या सिर पर बैठा राखी सै जमा। रोटी खाई है? रोटी कित खाऊं थी, माँ ने बनाई ही कोनी रोटी। एक आधा दिन तू भी हाथ पल्ला ला लिया करे, हैं? रसोई में बड़ के देख्या करे। देखिए बाबू, सारे दिन दिमाग खराब रहोगा, सवेरे या बात होगी तो। पढ़ाई में के मन लगेगा इसका? लाग रहा सै मन, रोटी पो ले और फिर खा के चाल जाइए, मन्ने बेरा सै जागी। अच्छा, ये मैं रोटी पोऊंगी, फिर मैं कॉलेज में जाऊंगी, फिर मैं पढ़ूंगी, किस टाइम करूंगी पढ़ाई मैं? के बात है, कॉलेज में जा दे ले, वा रामफल की छोरी जाण लाग रही है और सवेरे की जाण लाग रही है। और किसी तरह सारा काम करके जा, 4 बजे उठे वे छोरी। तू जा पढ़ ले। तू ए न्यारी पढ़ा सब से के। छोरी तै किमे कहण की जरूरत कोनी। और रोटी बना दे, आगन होगी इस खातर। अच्छा, इसते तो किमे ना कहो, और वा सब दिन धंधा का लागी रहे, उसकी मेर तो कदे ना होत ने। वा पढ़ी तो कोनी। फिर ना पढ़ी तो? बाहर भीतर ज्ञान कोनी उसने क्यां का भी। ठीक सै, मैं तो न्यू कहूँ ज्ञान कोनी तो सही सै, भोली सै। अर या कितनी चंट सै, मन्ने तो इसने देख देख भी डर लागी जा सै। तेरे या तो समझ में कोनी आंदी, भोळ्यां जमाना कोनी इब। ठीक सै, वा जिसी सै, मैं तो न्यू कहूँ, या दूसरी भी इसी हो जांदी ना, मन्ने चिंता कोनी रहवै। या तो मानना कोनी माणस है। या मैं न्यू कहूँ, फिर भी किमे समझा ले इसने। या तो नाम रोशन करेगी। हाँ, नाम रोशन करेगी, या झंडे गाड़ेगी न्यारे। मुंह ला ला के तो छोरा कोनी पढ़ण दिया तने। हाँ, मैं तो इनकी किताब खोसूं सूं, मुंह लाण ने, बालकां की लाड तो करे करे। तू रोटी पो ले, आगन होगे। इस आदमी ने तो सोण तै फुर्सत कोन्या। खड़े हो ले ने। क्या हो गया? 24 घंटे सोए जा है। तू छकता नहीं सो सो के? हाँ, तो और के करूं? करे के? करे तो काम करण ने बहुत घणे सै, पर करे ही कोन्या। किमे बताओगी अक ताने मारे जागी? ताने ना मारती मैं, मेरे तो टेंशन हो रही सै। क्यां की? और टेंशन की हो रही सै? तम चाहो तो टेंशन ने खत्म भी कर सको हो। मैं खत्म कर सकूं? बता। वो मेरी बुआ नहीं है बड्डी? हाँ। और उसका वो छोरा है, देख तम जाणो बढ़िया ढाल। हाँ। तो उसके रिश्ते की कहूँ थी, करवा नहीं देगी ते तै? कित तै करवा दूँ रिश्ता? कोई अपनी छोरी ने दे के राजी तो कोनी, तने बेरा है। क्यां तै दे के राजी कोनी? मैं भी तो किसे की छोरी हूँ और तेरे ब्याही आ रही सूं। बड़ी वो कोनी कहा करे, बिल्ली के भागे छिक्का टूट्या था। तो न्यू ही मेरे भाई का तड़वा दे। कड़े करवा दूँ रिश्ता? सब सरकारी नौकरी अर किल्ल्यां ने देखें। मेरी बात सुन, सरकारी नौकरी तो सै कोन्या, पर प्राइवेट धंधा बहुत बढ़िया ढाल करै मेरा भाई, अच्छे रपिये कमावै सै, अर मेरी नजर में एक छोरी भी सै, बस तमने तो बात चलाणी है। तेरी नजर में सै न छोरी, तू मन्ने बता दे, मैं बात करके देख ल्यूँगा। देखणा कोनी, तू चाहवै ना तो रिश्ता कती 100% होवै। तू बातां नै गोल गोल तो घुमावै ना, सीधी सीधी बात कर। सीधी सीधी बात या है, तेरे काका आली छोरी रही दो, उनमें तै एक का करवा दे। रहण दे, तेरे कहे मन्ने कही कोनी होती, नाट ज्यां साफ। क्यों, तेरी इतनी भी ना चालती? तेरा काका तेरी इतनी भी ना माने, तू जानबूझ के ना करवाता। ठीक सै, करूँगा मैं बात। करूँगा नी बावला, आंगली पे बिरड़ सी लड़वा दूंगी। ओ ठीक सै, मन्ने किमे ना बिरड़ की जरूरत है। ना जरूरत सै, तो कम तै कम भुआ कै जांगे जब सालन पाणी पकड़ाण नै तो हो जाएगी। तो मेरी तो के लागी? कोई बात ना, उड़ै सालन मान ली, आड़ै बेबे। ठीक सै, इब चा पाणी बणा ले किमे। चा पाणी के बात, पी के सोया था, उठती ए फेर चा पाणी। मेरी ऊँघ खुल जाएंगी। ऊँघ खुल जाएंगी, तेरी ऊँघ खुल जाएंगी तो तू ए बणा ल्या, तेरे हाथ की ऊँघ भी मन्ने कम लाग्या करै। ठीक सै, मन्ने दिखै तन्ने तो बनाणी कोनी, मन्ने बणा के ल्याणी पड़ेगी। और एक आधी बार तो बणा के प्या ए सकै है, सारी हाण मैं बनाण लाग रही। ठीक सै, ले आऊँ सूं। अरे कोई बात, जब करे ले तो बात बणे जा। हीरे जाने वाले, बताइए जरा, खता क्या है मेरी, समझाइए जरा, रे हीरे जाने वाले। बस, बस, डट जा रांझा। बाबू, तू उरै किस तरह? सवेरे भैंसां नै खोल के ल्याया था। हाँ। इब ती आड़े पड़्या है तू। बाबू, उड़ै तै लिया है, उरै बेचारी पेड़ां नीचे छाया में बिठा दी। तो घर नै भी काम होंगे किमे, आड़े बैठा रहेगा? मन्ने के काम था, मन्ने तो डांगर ढोरां का और खेत आला, और के काम था मन्ने करना। खेत आला ए काम बताऊं तन्ने। हाँ। तूड़ी क्यां तै कोनी बणवाई भाई? बाबू, मन्ने इतनी बार सारे रैपर आळां धोरै जाया, मैं चालो, चालो, कदे न्यू कह 2 घंट्यां में आवां, कदे न्यू कह तड़कै लागां, किसे नै टेम ए कोनी, के करूँ मैं? अच्छा, आड़े बैठे बैठे तन्ने सब ती कह भी दी। डेली मिलूँ हूँ मैं और फोन कर लियूँ हूँ। अरे देश कै तड़ापड़ी माच रही है, खेतां में पड़े हैं, भाज भाज के तूड़ी बणवाण लाग रहे हैं, ऊपर तो राम गरजै है। इब उननै एक आधा तीसा इंग्लिश वाली बोतल चाहिए, बता। भाई तूड़ी बणवा ले, बोतल के पीसे मैं दे दूंगा, वो काम जरूरी है। बाबू, पहली बोतल मांगै हैं अर लाले मन्ने उन्नै बोतल ले जाके दे दी, अर वो पी प्या के अर डकार मार के फेर के करांगे? पहला कोनी देणी बोतल, काम करवा के पाछै देंगे। बाबू, किसी बावली बात कर रहा है। रेपर आळां की आज इसी डिमांड हो रही है, जिस तरह वोटां आळा दिन वोट गेरणियां की होया करै। आगी समझ में? ठीक सै भाई, तू किसे तरह भी तूड़ी कढ़वा बस। पहली देण की ओटदा हो तो। ले जाइए पीसे। शाम नै ले, घर नै तूड़ी पड़ेगी। ये बात कर दी बाबू। इतना लंगार बांध रखा तन्ने, कुकर काम चलेगा भाई इनका? बाबू, बात सुन ले मेरी, भैंसां ती कहण की कोई जरूरत नहीं है। ये दो छोरी रही, ब्याह होगा, खेत में के है, के कर लिया आज ती, ये खर्चा पाड़ेंगी। कदे मंडी में ट्राली गई है अनाज की? भिन्ना आळे दिन छह बोरी खा जाए हैं ये। ओ बाबू, ऊपर ला देणा हाथ में, खेत में तो इनका आरोप लगाण की जरूरत नहीं है। हारया कोनी टूटण दूं, ना मेरी चरा के ल्याऊं हूँ, एक चूंटी बेशक ते दिखांदा हूँ। ठीक सै, घर नै चाल तू, रोटी खा ले अर तूड़ी आळां धोरै चल्या जा। ठीक है बाबू, आज शाम नै पक्का कढ़े मिलेंगे, तन्ने चिंता ना कर, मेरे ऊपर छोड़ दी ना, मैं आप कर लूँगा। अरे गाणे गावैं हैं ना, इन्हें चक्करां में तू रह गया, नहीं तेरा ब्याह हो जांदा, कोई ढंग सर का धंधा पकड़ लेंदा, किते दुकान दुकान पर लाग जांदा, तो कोई रिश्ता आळा आ जांदा। किसे नौकरी करूंगा के? ये देख, लाख लाख रुपया की भैंस है मेरे धोरै, बापू राजा आदमी सूं मैं। बेटा, इन चीजां नै कोई कोनी मानदा। आजकल बिजनेस देखण लागे लोग। यो मेरा बिजनेस है। ठीक सै भाई। एक आवाज दे दूं ना, ताम ही कोनी, उस तै पहले तो भैंस आली मेरे धोरै। तेरे के लिए कौन माथा मारे? आ जाइए घर नै। आ जाऊंगा। और रोटी खा के चले जाइए। ठीक सै। इब मेरी भैंस नै कह दूं, इब खड़ी होके इब दूध चुंगा दे मन्ने, रोटी खाणा है जी। ओ हीरे जाने वाले, आइए। हे, तन्ने तो बड़ी नींद आवे है। खड़ी हो, वे बर्तन कौन मांजेगा? आए बेबे, तू धो लेती। अच्छा, मैं धो लूँ, घेर का कौन करया करे? मैं ही करती होंगी, बाहर का सारा काम करण लाग रही, घर का भी काम ना बनेगी तेरे पे। फिर मेरी आँख लाग गई थी थोड़ी हाण, तू धो लेती, रोला करण लाग रही। अच्छा, तेरी आँख लागी, मन्ने नींद ना आवे है। और किमे आवे कोनी, सारा दिन खाणा और सोणा बस। ए, के हो रह्या सै? क्यूँ कलह तार राखी सै? पूछ लो इसे पे। पूछ लो इसे पे। के बात होगी बेटी? माँ, कांजरा की तरियां लाग जाएगी। या छीतेगी मेरे पे, बताऊँ मैं बात। तो क्या खातर छीतेगी? किमे बात भी होगी, न्यूए सर पर चढ़ जाएगी इसके। सबेरे के बर्तन पड़े हैं, बर्तन कोन धोए, और मैडम सोण लाग रही आराम तै। अच्छा, फिर तू क्या करे थी? तू धो ले रे, तेरे के हाथ कटे थे? अच्छा, मैं ही धो लूं, हैं? रोटी भी बनाऊं और भी काम मैं करूं। ओ कमेरी, डट जा, कौन सा दिन पलोथणे पो के खुआंदी ना मैं, तू रहण दे, छाती फूकै सै बस मेरी। माँ, इतनी मेर क्यों लेण लाग रही इसने की? मेर के लेऊं, सारा दिन काम करै सै आगे आगे। के करे, चल बताए दे। ए माँ, रोला ना करे, मैं इब धो लूंगी। क्यों बेटी? तू तो रहण दे, तू ही लड़ाई की जड़ है और तू ही करवावे है काम। जब बर्तन धो ले तो क्यां नै लड़ाई होवे रे। या क्यों धोगी बर्तन? तू धो ले, तेरी के फीत उतर जाएगी। अर या तो भोली सै, साबत दिन काम का लागी रह है। कितने भोली है या? सोण का बेरा है इसने, खाण का बेरा है इसने, बाजार में जाण का बेरा है। कितने भोली लागै तन्ने, घणी छाती के मत लगाओ माँ इसने। जाम तो मैं भी राखी होंगी, एक हांडी में दो पेट करण लाई, शर्म आवे कोनी आवे? अच्छा, शर्म भी मन्नै आणी चाहिए, तन्नै आवे थोड़ी घणी शर्म है? तेरी माँ के सामी बोलण लाग रही, काम ते किमे करणा कोनी, सवेरे चली जाए कॉलेज में किताब ठा के, सांझ नै आवैगी ले। मतलब किमे हांडण जाऊं के, किमे और करण जाऊं? तू हांडणे जा सै, क्यों काम करदी हाणी तेरा जोर पड़ी जा, या दिखण सै ना नौकर की ढाल तन्नै घर में। बस ये। या तो मेरा पिटेगी और भूंडी ढाल पिटेगी, बताऊं बात। पैसा मरूंगी सपोर्ट से, छोरी कानी आंख भी काढी सै तै। तो उसको मार दे माँ। क्यों मार दूं? वैसे काम मैं ना कर। चली जा दूर तै, नहीं पिटेगी मेरे पे, चली जा। चली जा, क्या खातर जी? मन्नै कुछ हो रही थी किमे ना कह्या करे। माँ। तू तो है ना, निरी नाज की दुश्मन सै। मैं नाज की दुश्मन, वा क्या की है? उसने सोणा आवे बस, सारा दिन फोन दिखा दो, रपी दे दो, बस यो आवे है। वा भोली है, भोली है, भोली है, मैं क्या हूँ फेर? तू तो निरी चंट सै, चालबाज है। तू तो उसके भिंडे से बेच के खा जा, तेरी तसल्ली कोनी मानूं मैं एक मिनट की भी। तो माँ मन्ने के कर दिया इसी, तू मन्ने बात बात पे कही जा कि तू चंट है, चंट है। तो और किसने कहूँ, हैं? वा तो इसे काम में ना करदी सुणन के। तेरा बाप ने सिर पर धर राखी सै, 20 बै कह ली, कर दे इसका रिश्ता, और इसे घणी पढ़ ली, फिर ना सुणे कोनी वो आदमी मेरी। मेरा बाबू ना करे मेरा रिश्ता, पहला उससे का होगा, बड्डी है ना वा, उससे करेगा पहले। वो तो बेटी टेम बताओगा किसका के होणा सै। ठीक सै, घणी जबान ना लड़ा, वे भांडे धो लिया करो की। मैं ना धोऊं, अपने धोऊगी वा। तेरा बाप ने आड़ै नौकर ना ला रख्या, माँ बेटी। ना धोऊं तो ना धोऊं। नकटी कितनी सै। इतनी आगे बोलेगी ना, जित तेरा बाप ने बेरा पाट जाएगा, ये तो मान दिया। ए माँ, ठीक सै, सर मत दुखाओ, काम करणा मन्ने, तब मत की काम ना सै। घर की हालत के हो रही है, माँ बेटे ने बस सोण ते फुर्सत ना है। आए, तन्ने भी कई दिन में चक्कर मारया रेखा। आए काकी, कित टेम लाग सै, एकली एकली लुगाइयां ना काम में इतने हो जा हैं। या बात तो ठीक कहो है। और ठीक सै होगी तू? ठीक सूं मैं तो जमा। अच्छा। और मन्ने इन्नू लगा ले टेम ना लागे, ये छोरी सै घर में काम का सहारा लाण आली, फिर भी सब दिन काम इतना हो जा सै घर में। और निमटण में ना आता। ठीक है, सही बात है। मैं तो तेरे धोरै एक काम आई थी काकी। काम आई थी? हाँ। बोल फिर, के काम आई थी? मैं देखो, कई बार तन्ने देख्या भी हो, मेरे धोरै आया सै, मेरी बुआ आला छोरा। हाँ, वो लंबा सा। हाँ, सुथरा सा। हाँ, सुथरा सा छोरा। मैं तो उसका रिश्ता लेके आई। रिश्ता लेके आई सै? ठीक सै बेबे, फिर करवा दे रिश्ता। अर ऊँ भी तन्ने बेरा ए है, मन्नू तो म्हारे जमा भोली ढोली छोरी है। ना काकी, मैं तो प्रीति तै ही आई हूँ, मन्नू का ना हुआ। क्योंकि मेरा भाई पढ़्या लिख्या और वो तो देख सरकारी तो सै कोनी, पर कंपनी में बढ़िया पोस्ट पे है। ते प्रीति का रिश्ता करो ते। आए रेखा, न्यू बता, बड्डी छोरी ने छोड़ के छोटी का रिश्ता हम क्यूकर कर दे बेबे? देख ले काकी, मैं तो न्यू ए कहूँ हूँ, छोरी सवासण हो रही है और सुथरा रिश्ता है, जै थारा सल्ला घलती हो तो देख लो। बात तो तेरी सही सै, फिर न्यू कर, पहले बडली का रिश्ता करवा दे, फिर दोनों का कट्ठा ही कर देंगे ब्याह। बडली का? ले बडली का भी देख दूंगी कोई ना कोई, पर मेरे भाई का तो मैं प्रीति नै ले जाऊंगी। कोई बात ना, प्रीति ने ले जाइए। फिर इस बात का देख तन्ने भी बेरा सै, बड्डी छोरी ने छोड़ांगे तो इसमें फिर लोगां ने कमी नजर आण लाग जाएगी। किमे तो कमी होगी। ना, इसके खातर भी रिश्ता देख दूंगी काकी, चाहे दोनों का कट्ठा कर दिए, पर मेरी ओड़ तै इस प्रीति के नाम का पक्का मान। कोई बात नहीं, मैं कह दूंगी तेरे चाचा ने। हाँ। ठीक सै, बात कर लेंगे हम। हाँ। हाँ, इस खातर भी मैं न्यू कहूँ, बडली खातर कोई इसा टाबर हो, इसे में मिलता जुलता बस। ठीक सै। और हमने देखे कोनी चाहिए ना भाई, घणी बड़ी नौकरी लाग रहा हो, बस बेटी कमा के सुथरी ढाल खुआ दे। हाँ, न्यू ए सै काकी। और ऊँ भी देख, हमने तो क्यां की चाहना कोन्या, सुखी छोरी ए चाहिए, बालकां की जोट सुथरी मिल जाओ बस। न्यू कहा करै, रिश्ता तो रुपये का ही हो सै। हाँ। फिर भी माँ बाप तो आपकी आई में कसर छोड़ैं कोनी। हाँ ले, न्यू तो ले सही। और कोई देगा तो आपकी बेटी नै देगा वो। हाँ। न्यू तो सै कोनी अक ले भाई हम एहसान करां सां किसी के ऊपर, ठीक सै? जिसा भी बण पड़ रहा है भाई, इन बालकां खातर कमाण लाग रहे सां। ना ठीक सै काकी, मन्नै तेरे तै या ही उम्मीद थी, मन्नै बेरा था काकी नाटै कोन्या। तो या के कोई बुरी बात थी, मैं नाटूं, हैं? तू तो भलाई सोच के अपणा करके जब आई होगी। मेरी तो अपणी सै। अरे संदीप, घणे दिन में चक्कर मारया, के बात? बुआ नै भूल गया था के? बुआ किसी बात करै है, थाम नै भूल के कित जावांगे? अरे तन्नै बेरा है, घर नै एकला हूँ, काम संभालने पड़ै हैं। मेरा बाबू न्यू कहते, बेटा यो काम करै, अर मेरी माँ का तन्नै बेरा है, आज संग रहंदी कोनी। अरे छुट्टी होगी, मान ले कई दिन हो गए, बुआ कै जाके आया हूँ। ये तो मेरी माँ का भी आराम था। मेरी माँ न्यू बोली, भाई जाओ ना, हफ्ता 10 दिन डट के आइए, सारी कसर काढ आइए। ठीक करया तन्नै आ गया। फिर न्यू बता, तेरी माँ ठीक तो सै ना कती? ये डॉक्टर नै दवाई गोली बंद कर दी, न्यू बोल्या भाई इसकै कोई बीमारी कोनी, ठीक सै, न्यू बोल्या अपणा घर नै वाए बासा सुथरा ढाल खाओ पियो अर ऐश तै रहो। अरे खावै तो कोनी वा, किमे देही में गेर ले ना तो चेत सा रह जा, मरदी हांडी जागी। माँ बीमार हो रही तो उसका जी कोनी करता। बेटी। ए, वा बीमार नहीं थी ना, जब भी न्यू रहा करती, बेरा नहीं इतना धन कित ले जाएगी। उसनै है ना, बस चा चा दे दो, रोटियां की जरूरत कोनी। भाई, खाण में अर धन में कित की बात कित लिया है तू? बावली, सब क्यां की मौज रही। अर रोटी खावैगी ना, दूध की घूंट कोनी ले, पाणी गेली खा लेगी, अर के तड़का आली लासी सांझ नै पी लेगी। छेद तो गई है। तो भाई। बेटी, जी की बात कोनी, वा लोभ इतना करै है, वो भी आप आप खातर। अर जब म्हारे बरगी चली जा नै, तो न्यू सोचेगी, नणद आगी, कड़ै सी बिठा दूं, के खुआ दूं, इतना ध्यान राखै सै। या बात तो सही कहा बुआ, आप भूखी रह जाएगी, पर थारे ती कमी महसूस कोनी होण दे। Our new राखेगी हाथां पै, अर सारी गाल में न्यू कहंदी रहोगी, आज मेरी नणद आओगी, आज मेरी नणद आओगी, इतनी खुश हो जाए है। अर पर तम भी देखिए, 3 महीने हो गए, जाके कोनी आए हो। के आऊँ, टेम ना लागता, अर तन्नै भी बेरा सै, तेरी माँ के सिवा मन्नै दिखै के सै। हाँ। अरे उरै आ जा। बुआ, तेरै तो ये दो हैं बेबे रै काम करण आली, अर तू आ जाया करै। भाई, दो कित है, मैं करूँ सारा दिन काम, वा दूसरी ना करती किमे काम। संदीप भाई रै। आजा भाई मुरारी, बैठ जा। तू कद आ गया? अरे मन्नै तो 10 मिनट होई हैं नै, चाय पाणी पी है। और तू ठीक ठाक ना सब? कद्दे आ ल्यूं, घर नै पावै कोनी, सारी हाण बाहर भीतर हांडणा। प्रीति। भाई, के करूं? चाय बना लूं मैं? चाय बना ले संदीप खातर। इतना लंगार बांध राख्या है, मैं न्यू कहूं, मेरे ऊपर है। फिर तू वाह बात सै, दो भैंस राख ले, क्यों बिरान? ओहो, आए बुआ। हाँ भाई। हाँ। हाँ, हाँ। एक बात बता भाई। दो भैंसां तै काम चल जाएगा? काम क्यूकर चाल जाएगा? इब तू न्यू बता, ना तो यो पढ़्या, ना यो नौकरी लाग गया, तो ए न्यू लगा ले, डांगरां तै ए न्यू लगा ले, घर चालण लाग रह्या सै। फिर इसा जमींदारा भी करै यो, के के नै संभालेगा? एक आदमी हो गया, मेरा फूफा बाबा बस है, काम होंदा कोनी, क्यों बूढ़े हाड हो गए। अरे यो एकला कै दिन कमा लेगा, यो भी खाट में बैठ जाएगा दिन रात में तो। तो के करां भाई? ना। लोभ हो रह्या सै बस, छोरी सै, ये भी बार तै ठाणी सै। नीकड़ू दूध पीऊं सूं, न्यू किस तरह खाट में बैठ जाएगा। बस थोड़ी गर्मी सी थी, थोड़ा पसीना पानी, ठंडा पानी पी लूं। एक बात है, मामा नै जमा भूल गया, सारे याद करी जा, मुरारी आंदा कोनी, मुरारी आंदा कोनी। भाई आवांगे, ये लागड़ है भैंस, किस तरह आ जाए? अच्छा, वो तेरा नाना कोनी था पड़ोस में मांगे? हाँ। वो तो घणा करड़ा बीमार हो रहा है, अर मैं परसों जाके आया, जब कह था, ले रे भाणजा आ रहा है के? के बात, नौकरी नाकरी लाग गया के? इब तो घणे दिन हो गया आई। मखा ना, ले फोन करके कहिए, नाना याद कर रहा था। मिल के आना पड़ा। हाँ रे, वो तो जमा कड़कड़ा था, इसा के हो गया उसके? के बीमारी होगी? बीमारी का के बेरा बुआ, अर वो भी 85 साल का हो गया, बुढ़ापा आ गया, बेचारा खाट में बैठ गया। और डॉक्टर तो वाए बात सै, न्यू कहते नॉर्मल है, सेवा करो, कोई हारी बीमारी कोनी बतांदे। अरे संदीप, छोड़ तू और बात, तू 2-4 दिन तो रुकदा होगा। भाई, मैं तो 10 दिन खातर आया हूँ, ठीक सै, मैं सारी कसर काढ के जाऊंगा। तन्नै मेरे कालजे में शांति दिवा दी। के बात रै, न्यू क्यूकर? अरे न्यू था, तू थोड़ी भैंसां नै संभाल ले, अर इब न्यू बुआरा करना है यार, मैं पानी पूनी की लाइन न्यू बदल के बुआरा कर दूं 10 दिन में तो। कोई बात कोनी, 10 दिन की बजाय मैं 20 दिन डट जाऊंगा, तेरे काम की दाब पड़ रही है तो ठीक सै, तेरा सारा बुआरा करवा जाऊंगा बाड़ी का, और डांगरां नै भी संभाल लूंगा। ना। देख ले माँ। सही है। कितना अच्छा। सहारा लाग जाएगा। अर अच्छे तो सै ये, मन्नै तो जब भी जरूरत हो, एक फोन करण की ढील सै, खड़े पांव सै तैयार है। मैं तो न्यू कहूं इसे इसे भाई भतीजे भगवान सब नै दो। यो तो मेरी किस्मत खींच के ल्याई है। मन्नै रात दिन दिक्कत थी, बुआरा भी करना, डांगरां नै कौन संभालेगा? एक बात बता, जब बुआ का सहारा नहीं लगावांगे, बाहण का सहारा नहीं लगावांगे, तो फिर के फायदा है? न्यू सोचेंगे सब, अपने मतलबी हैं। अरे संदीप, या बात भी सारे ना सोचते, ना तो बुआ नै अर भाणा नै देख के इसे हैं, राजी भी कोन्या, माथा तोड़ी पड़ ज्या सैं। देख बुआ, थारी भाभी नै, थारा भाई नै इसे गलत संस्कार कोनी दे राखे, अच्छे दे राखे। आज तक नै देख, किते उलाहणा आया हो किसे बात में, किते न्यू बैठे देखे हो बेफालतू बाळकां में ना, के तो घर तै अर के खेत तै अर के काम तै, यो ही मतलब राख्या करूँ मैं। माए, तू तेरे भतीजे गेली बतलाई जा अर मन्नै डांगर संभालने जाके। ठीक सै संदीप भाई, शाम नै सुलट लिए तू, उननै मिला दूंगा सारियां तै। एक नंबर की भैंस है मेरी। कोई बात कोनी बुआ, मैं रोटी खा के कोनी चल रहा, क्यों 7:30 बजे बस चल रहा है और उसमें आया हूँ। एक बार कह दे प्रीति नै, रोटी राटी बना लेगी, 11-12 बज गए, भूख लाग रही है, गर्मी का टाइम सै। अरे, मन्नै तो चाह की कह दी थी। ए माँ, छोड़ तू चाह चू नै, ताती ताती रोटी अर चुकड़ोड़ी मक्खन धर की खुआऊंगा भाई नै। ये मैं कह दूंगा, चेंज करवा दे। ठीक सै, कह दे उसनै, मन्नू नै, बना देगी। देख, हम तो न्यू सोचां बुआ, ले मुरारी का ब्याह होगा, बराती जावांगे, बढ़िया सुथरे ढाल नाचांगे। पर कई जगह जिकरा करां हां, न्यू कह दे नौकरी कोनी ला रहा। अरे नौकरी नहीं ला रहा, किल्ले तो 10 आवैं छोरा के। पर न्यू कह भाई, आज का टाइम में किल्ले नै भी कोनी बूझदे लोग, नौकरी नै देखां, नौकरी के भाई बात चपड़ासी की हो। या बात तो सही कहो, के करां, तो इतना पढ़्या तो कोनी है। कोई ना बुआ, देखांगे किते न किते हो जाए, हर चीज का टाइम आया करे। देखो भाई, कद आवैगा। ले बुआ, मैं बूझ लियूं, रोटी खा लूँ। हाँ, वो बना देगी, मन्नू तावली बनावैगी, कमेरी छोरी सै म्हारै तो, या ही करै सारा काम। के बात है, अड़ै क्यों बैठा है? के बात, मैं तो तेरी बाट देखूं था। फिर परे नै हो ले, बैठ जाऊं। बस तू भी बैठे ही के। ए, ले आ जा, आड़ै बैठ जा। पड़ ना जाइए देख। इतना तो बैठणा आवै मन्नै। बेरा कोनी ना। अच्छा। फिर न्यू बता, आजकल कित गायब रहे तू? मैं तो किते ना रहती, अड़ै रहूँ। तन्नै ना दिखूँ तो मेरी के गलती है? दिखै ही तो कोनी, इसमें गलती तो तेरी है, तू ही तो दर्शन कोनी देंदी मन्नै। फिर चश्मे चढ़वा ले। इब इतनी आँख कमजोर कोनी होई मेरी, अक मन्नै चश्मे चढ़वाण की जरूरत पड़ै। तू ये कह, दिखती कोन्या। चक्कर ही कोनी मारदी। के बात, घर के बांध के रखण लग गया कितना? तन्नै बेरा यार, मन्नै इन चीजां का ज्ञान कोन्या। फिर ज्ञान तो धीरे धीरे बणैगा यार। ये तेरे तै क्यूं कह दी, कहूँ मिलण सिलण की, जित तू आवै कोनी नै, इब न्यू के ज्ञान घंटा में होगा, ये बता तू। वा मेरी बाहण है, एक वा मेरे पाछै लागी रहै है, टाइम ए ना देंदे लिकड़न का घर तै, इब भी मौका लगा के आई थी। कोई बात कोनी ना, घर के तो सबके गैल पड़े रहे सैं, मन्नै के लिकड़न दे हैं, लेकिन वा बात सै ना, जब माणस नै फेटणा हो अर मिलणा हो, तो किमे न किमे बहाना बना के आ जा। अर तेरे तै कितने दिन समझाऊं यार मैं, अक तू बहाने बनाणे सीख ले, जमा भोली की भोली रह रही है। कै बार आ लिया, किमे खाण का भी लिया कर, न्यूए आ जावै नंगड़ किते का। अच्छा, तन्नै इतना जरूर बेरा है, अक जब मैं किमे खाण का नहीं ल्याया तो नंगड़ हूँ। इस बात नै तो छोड़, न्यू बता, के खाणा है तन्नै? घणा कुछ ना मांगती, एक ठंडा ले आइए अर दो कुरकुरे पैकेट ले आइए। बस? मैं तो मखा किमे क्या आया करेंगे, चाइनीज आइटम आया करें, मखा इनकी डिमांड करेगी। ना, मन्नै दिखै तू बस के ल्या सकै है। ओ, मैं तेरे खातर सब कुछ ल्या सकूँ हूँ, एक बार तू हाँ तो भर यार। अच्छा। हाँ। कोई ना, रात होण दे, तारे तोड़ लेइए। ये देख, वा बात कर दी ना, ऐसी शर्त आगे लगाई दी ना, जो ना पूरी हो सके। तारे के टूट्या करें, बावली बात करे तू। नकली के तो मैं ल्या दूँ। वो तो मन्नै बेरा तू कर देगा यो काम तो। सही है, मन्नै देर हो, मैं जाऊँ इब तो। हम भाई बगड़ जा यार, इब तो तू आई सै, और इसे तौली चाल पड़ी, दो बैठ के प्यार की बात भी ना करी यहाँ पे। मेरे घर के आगे ना, मेरी करवा देंगे प्यार की बात। हम घर के न्यू आ जाया कर, न्यू ना छोड़ के जाया कर, तन्नै बेरा ना, तेरे बिना मेरा जी ना लागे। ठीक है, अगली बार आऊंगी। हाँ यार, न्यू ना कर यार, मान्या कर, थोड़ी देर और बैठ जा यार। ना यार, समझा कर तू। समझणा क्या होता है यार इसमें? बाय। देख, मान्या कर यार, तू न्यू जा ना, तेरे मेरा जी कोन लागे यार। यार, जी तो लगाणा पड़ेगा। ना, मेरा जी कोन लागे। देख, ठंडा और चिप्स ले के खुआण लाग रहा तन्नै यार। फिर लिया जाके। हाँ, तो बैठे जिद्दे तो ल्याऊंगा यार, तू भाजण की तौड़ करे, फिर कुण पीऊगा उसनै यार, कुण खाऊगा, न्यू बता। पी लेना है, ये सीळी हो जाएगी, फिर क्या फायदा इसका? यार, ताती घणी थी। ताती के, पहले दिन बोला, चाह बनवा दे, चाह पीऊंगा, अरे भी ना पीता नहीं। मैं तो पी लूंगा। न्यू बता, तू ये प्लस्तर करवा रहा, कौन सी भाभी ने तोड़्या हाथ तेरा? देख मामा आले, ये तेरी गलत बात है। भाभी क्यों तोड़ेगी? चोट लाग गई। क्या गेली? पड़ गया। ध्यान तै चाल्या कर मरया रे। तू तो मरे जंत्या बेरा ले कोन्या, तू आड़ै आ रहा था, तो तेरे होक्के की, चाह की ललक लागी, तन्ने मैं याद आ गया। ना तू मेरी जात नहीं पूछता, कदे फोन करे ना, कदे मैसेज देखे ना। बड़ा आदमी हो रहा, असल में प्रोग्राम में बिजी रहता होगा भाई। ओ भाई, सुने, मेरी बुआ तै बूझिए, दो एक महीने पहले आया था मैं, जब भी आया था मैं, मां संजय धोरै मिल के आऊँ, पर घर ने बुआ नू बोली, भाई, वो तो बाहर जा रहा। इब तू ही नहीं पावै तो मेरा के कसूर यार? तेरे धोरै नंबर भी तो है, फोन भी तो कर सके है। एक दिन फोन मिलाया था, तेरा बंद आवै था, याद आवै थी। एक बात बता, एक बार फोन बंद आ गया, दूसरी बार कर ले, के बेरा ने रेंज ना हो। ओ भाई, गलती होगी, भूल गया था, आगे याद करया करूंगा। और अरे देखूंगा फिर किसी एक बात करेगा। अपने माणस है ना, वो कदे भूल्या ना करते अपने ने। तू मन्ने अपना मानता है कोन्या, तो इस गाम में बड़ जा है, तेरा संजय याद आ जा। हाँ भाई, इस कमरा डब्बी है संजय। ना तो तू उड़ै जाए पाछे ना, इस गाम के मुंह करके भी ना सुनता। सुने संजय, मन्ने वो फोटो देख्या फोन में, जो मोनू वाली बरात में आपां इकट्ठे कोनी जा रहे थे, और रोटी खावां थे एक प्लेट में। देख दिया, मेरा याद आई, महाराज भाई तै बात करण दे, पर तेरा फोन ने कोनी मिला। मेरी बात सुन, फोटो देख के याद करना अलग बात हो है, और ऊँ याद करना अलग बात हो है। अरे, किरा कै दिन की जिंदगी है, किरा कद राम ने प्यारे हो जाएंगे, फिर इन फोटो पे फूल चढ़ाता ना हांडेगा। ऐसा ना बोले, ठीक सै, 100 साल जियोगा। अरे मैं यार कम तै कम भी ना रहूँगा। यो मुरारी बेचारा एकला काम में दुखी हो रहा है, किते बाड़ी बोणी इसने, किते पाणी लगाणा, किते डांगरां का संभालना, ये भी इसका सारा लगवा जाऊंगा। म्हारा तो ये काम कोनी, क्यों जीरी नहीं लगेगी इतने। मान ले यार करवा जाऊंगा बुआ का काम। ये तेरे धोरै रोजाना आया करूंगा होक्के पीने, और एक दा भी रही ऐसा ना आया करूंगा 8-9 बजे सी, 10-11 बजे सी बैठांगे और दो चार बालकां ने और बुला लिए, ताश भी खेल लिया करांगे। संदीप, ताशां की तो टाल है भाई, मैं ताश नहीं खेल्या करता। और रही बात होक्के की, आग की, तमाकू की, इस चीज की चिंता ना करे। मेरा दादा कहा करे, होक्का बळता और दुश्मन जलता अच्छा हो है। अरे ताश तो मन्ने भी कोनी खेलने आंदे, मैं वो मजाक करूँ था। ले मैं थारा सारा मैं भी सीख लेंदा। हाँ। पर कोई बात कोनी, होक्का पी के टाइम पास कर लेंगे। अर तू चाह का कप इतना धरेगा ना, इतना तेरी भाभी तो रोटियां ही कह रखी हैं, गर्मा गर्म रोटियां होंगी टिंडी घी धर के। ना, रोटी तो मैंने खानी पड़ेंगी भाई। यार, मैं खा आया, बुआ ने बना रखी थी। हैं? मैं बुरा मान जा कति। चल, एक रोटी तेरे के लिए खा लूंगा। हाँ भाई, बस। एक नहीं, छह खाएंगे दोनों भाई ऊपर। और फिर देख, आग हो रही, फिर भरवां बढ़िया होक्का, और फिर दोपहरी में पंखा चला के लाइट आ जाए 5-4 मिनट में। और इस खाट पर तू लोटी और इस पर मैं लोटूं, और दोनों भाई बात करेंगे और फिर सो जाएं, फिर 4 बजे ही फिर चाय पीऊंगे। ठीक सै, भाभी नू कह दिए तो लासी होने बूंदी वाला रायता बना लेगी। और सुना है के ये संदीप की डिमांड आई है, बूंदी का रायता बना दिए। अर घी इसका एक आंगली फालतू टेकी है, कि मैं बच ज्यादा यो। अरे कोई दिक्कत कोनी, चाय पी ले, सीळी होगी। चाय मैं कम में पिया रहा हूँ, तेरे प्यार में पीने लाग रहा हूँ। तेरे प्यार में तो पी ले, इब कौन सी खंडा हुआ इसने? मैं तो लार, कई बार तेरे गाम में गया था बडेसरा में। फिर आंदा भी कोनी। देख, गया था, तेरी माँ थी उड़े। नू बोली, बोले, भाई, वो तो प्रोग्राम पर जा रहा है। मखा, रात ने क्या ये प्रोग्राम है? अरे, मैं जागरण करने लग गया। हाँ, जागरण, वो बताओ थी, कई पार्टियां खेल रहे हैं। मखा, ठीक सै, छोरे ने 2 रुपया धंधा सही बना लिया और डांस देख कर तेरी तो पब्लिक दीवानी हो रही है ना, वो संदीप सर आ गए, भाई, सारा बाबे का आशीर्वाद है अपने ऊपर, माता रानी का। अरे बिल्कुल। ठीक सै, पब्लिक पसंद करे जब जावां, हाँ। जी सार है भाई, हम तो बाकी बा, हम तो कहीं पे फेट जा ना, न्यू फोटो फाटो ही लागे दिखे तेरे बोर्डां पा, मखा यो बोना संदीप हमारा ढब्बी है भाई। अच्छा। और अच्छा। खुशी मिलती होगी देख के। खुशी, मैंने को कालजा सीळा हो जाए। बस तो, कोई ना, तेरा छोरा होगा ना, जब फ्री में प्रोग्राम कर छोरा तने, अरे फेट ले आइए उसने, ओजस ने एक बार। अच्छा, 22 तारीख का प्रोग्राम भी तो करेंगे। अरे 22 तारीख की तो साढ़े है तो। अपनी पार्टी बुला दूंगा मैं। बस तो फिर को चिंता वाली बात यार, हाँ, सही काम। Our new करे, ये वो छोरा तेरा भतीजा होगा, उसे 100 का काट लियो के हाथ में भी देना पड़ेगा तने। ठीक है, कौन दे देंगे। हाँ। मैं एक बार आके देख लूंगे। आके तो मैं देखूंगा, तू बैठ ना, चाय पी घूंट भर लेने दे, चिंता क्यों कर रहा है? माँ, तू बावली हो रही के? इब्बे पहले उनकी ब्याह की के तावल लाग रही तेरे? भाई, छोरी स्याणी हो रही है, अर तावल तो होया ही करे सै। अर दूसरी बात, रिश्ता बढ़िया मिल गया। वा नू कह थी रेखा, अक लाग रहा है मेरा भाई नौकरी, अर राज करेगी छोरी। फिर मैं तो है ना, नूए कह के टाली है इब्बे तो। मखा बेबे, पहले है ना, म्हारा मन्नू का रिश्ता करवा दे बढ़िया से घर में, फिर इसका भी ले लेंगे प्रीति का रिश्ता। बाबू, देख, मैं तो अनपढ़ रहेगा, ये छोरी किमे कर लेंगी, आपके पैरां पे खड़ी हो जाएंगी। माँ के के तावल लाग रही, कह कौन सकता है? या कौन मानना भाई, चाहे राम उतर के आ जाओ। अच्छा, मानण ने इसमें के बात है, तू न्यू बता, या बड़ली तो पढ़ी कोन्या, हैं? इसने घरां बैठाई राखां इसका चक्कर में, और जब इसने पढ़ना होगा तो सासरा भी पढ़ लेगी, उड़ा के कौन के कहवा है, बता इसने। तेरे के तावल लाग रही है, और हाँ भरण की किसने कही थी तेरे ते ही? तू छोरन जाणै सै? कोना जानती, अर ना मन्नै हाँ भरी, मन्नै न्यू कही थी, बेबे घरां बतलावांगे, फेर बेरा देवांगे। माँ, मैं जाणू हूँ, असली एक नंबर का बेवड़ा है। अर मैं नहीं, पूरा लोधो गामां के है ना, नी ना हांडणी है, ठेका आले तो पक्के जाणै हैं। अच्छा, फिर मन्नै के बेरा इस बात का? मन्नै तो न्यू कही थी, बेबे घरां बात करूंगी, अर जै घर के हाँ करेंगे तो रिश्ता पक्का सै, अर ना तो देखी बे। माँ, डांगरां पाली जरूर हूँ, इतना भोळा भी कोनी, लोधो के गामां के सबनै जाणू हूँ, कौण कितना पाणी में सै। ना भाई, तेरै कोई गलतफहमी होगी सै, वा तो बहुत बड़ाई करै थी, बहुत अच्छा छोरा है, बहुत संस्कारी सै। माँ, तू डिम्पल की बहू की भुआ का छोरे की बात करै है ना? हाँ। उसका गाम में तै छह बार भैंस लिया है मैं, अर आधा हरियाणा में हांड रहा हूँ, किस किस नै कोनी जाणदा मैं। इसका समझ में कोनी आवै भाई, या आप तै स्याणा किसे नै मानदी ए कोनी। मैं तो किमे स्याणपत कर दी नै, इब तू न्यू बता, वा आगी अर उसनै जिक्रा कर दिया तो मैं उसनै न्यू कह दूं अक ना जिक्रा करै, मैं तेरी सुणदी कोनी? सुण है, तै तो पक्का करी बैठी, म्हारै आगै तो इस ढाळ बतावै है, जणी तो मैं कर दिया, इसा सै, उसा सै, नौकरी लाग रहा सै। अरे मैं के पक्का करूं थी, बता मन्नै के चौधर लेण की जरूरत है, जब थाम बाबू बेटे रहे, मन्नै तो जिक्रा करया है, सलाह भी तो होणी घर में जरूरी है। अरे बाबू, तै भी सुण ले, मेरी बेबे नै तो सर पढ़ाऊंगा, लिखाऊंगा अर किमे काबिल बणाऊंगा। अर 2-3 साल ती जिक्र ना कर दियो ब्याह का। 2-3 साल? ठीक है तो। चल तेरली बात लगा ले, या बडली तो, अरे भूल गई मैं तो, या छोटणी तो पढ़ै सै, वा बडली तो ठाली रह सै घर नै। तन्नै बेरा है, गाल में लिकड़ू नै, लुगाई न्यू कहै, आए, इन छोरियां के बड़ पीपल बधावैगी बड़ै। गाम के काम है भौंकण का, अर भौंकण दे उननै, मेरे घर में आके किमे कोनी करणा। तड़कै किमे इनकै गेली बुरा हो गया, वो तो हांसी और उड़ावेंगे। ब्याह दी जल्दबाजी में, किसे कै गेली पाला गेर दिया। भाईचारा में रहणा भी सै, ठीक सै, उठणा बैठणा भी सै, सुणनी पड़ै सै सबकी। तामी नै रहणा होगा, मन्नै अपणा आगै बाणा का वो देखणा है। तामी तो तड़कै टूट जाए, थारे खाटली में पड़ जाओगे, इनकै आगै पीछै कौण हांडैगा फेर? वाह बेटा, तू तो पढ़्या ए कोनी बस, दिमाग तो पूरा है तेरे में। सारे दी जाइए बैठे बैठे इन्नै। बड्डा सै घर में, कम तै कम न्यू सोच्या कर, स्याणी छोरी हो रही है, इब रिश्ता ना करेगा तो फेर कद करेगा? रिश्ता सोच समझ के करया करें, छानबीन करनी बहुत जरूरी हो है। तो मैं न्यू कोनी कहूँ अक इन्नै कुएं में धक्का दे दो। बाळक नै 20 बार देखै, पूछै, तसल्ली करै। अरे मन्नै फोन तै बात कर रखी है एक छोरी की, तो वो बतावैगा कोई रिश्ता। अर पहले सै ना मन्नू खातर बाळक देखियो। तो बड्डी खातर ए देखांगे पहले तो। अर मैं तो न्यू सोचूं, बस बाळक इस जिसा ही मिल जा ना, भोळा ढोळा, तो सही हो जा, जोड़ी जच जाएगी। ब्याहवांगे किते, दोनों नै एक घर में ब्याहवांगे, उसका सारा उसकी तान लागी रहेगी। अरे रहण दे। दुखी हो लेगी। रोज चुटली पाटेंगी, या प्रीति तो टिकणे कोन दे इसनै। रोज लड़ै सै इसकै गेल। छोरा ठीक कह सै, प्रीति के सहारै मन्नू का भी टाइम पास हो जाएगा। मन्नू का सहारा है ना, प्रीति का टाइम पास हो जाएगा। न्यू कहो नै, क्यों काम करणै या पाई रहेगी, अर इसनै रहणा न्यू ए सै, जो आई अड़ै रहण लाग रही सै बस। तन्नै बेरा के, आज तेरी मनपसंद चीज लेके आया हूँ मैं। ये तो किमे नी मनपसंद, ठंडा। देख, तो अपणे हाथ खोल इसकी सील। हाँ, और देखिए, चिप्स लेके ये तो मैं खा लूंगी, तू रहने दिए। तो अरे, एक तेरा लेके आया हूँ, एक मेरा लेके आया हूँ। ले, यो मैं कर लूंगी। ले, इब न्यू बता, तेरी मनपसंद चीज ल्या दी मन्नै, इब तू खा भी लेगी, पी भी लेगी, आइंदा लेट तो नहीं करेगी ना कोई? ना, इब ना करूँ। पक्का? टाइम पे आया करूँगी। देख ले, कदे माड़ा खर्चा करी जा, तू है कि तू मेरा प्यार ना समझे नहीं ना, मैं तेरे तै सच्चा प्यार करी बैठा हूँ, तन्नै बेरा तो। कम कर, खा लिया कर। मन्नू, कौन है यो? उरा तू। कौन है यो? के बात होगी? मेरा दोस्त हूँ इसका। दोस्त है इसका? हाँ। चाल तू घर नै, तन्नै तो मैं बताऊंगी। फिर मेरा दोस्त है तो है। चुप रह, जबान मत काटै घणी। एक तो गलती कर, ऊपर तै न्यू कहै दोस्त है मेरा। तो सही कहण लाग री, कोई झूठ थोड़ी बोल रहा है। माणस डरया हुआ करे जो झूठ बोल रहा है, ठीक सै? सच्चाई तेरे सामने बता। शर्म आवै तेरै, पूरे गाम के बीच में ठंडा पीण लाग रही, वो भी किसे छोरे गेल, और न्यू कहै मेरा दोस्त है। कुछ गलत तो कोनी कर दे, ठंडा ए चिप्स तो खाया पिया है। इस ढाळ उलाहणे तो इस ढाळ दे, जणू बेरा ना हमने के कर दिया गाम के बीच में। बेबे, किमे गलत थोड़ी करां थे, आराम तै बैठे तो थे अड़ै। अच्छा, गलत तो मन्नै कर दिया जो थारे तै देख लिया। हाँ, या गलती हो रही तेरे कने, तन्नै देखने नहीं थे। मेरी जबान मत काटै, गलती करण लाग रही, ऊपर तै मेरे तै वो करो हो। फिर इसनै क्यों सुनाण लाग रही? तू घर नै चल, तन्नै मैं ठंडा तो पी जा, जान जान दी फिर भी। कोई बात ना, थोड़ी देर में आ जाएगी, तू जा घर नै तेरे। घणा मत बोले, अर चाल तू घर नै, चल। कड़ै जा, डट जा, ठंडा तो पी जा, रुपये लाग रहे इसका। मन्नै दे ठंडा, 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 ठंडा। अर तन्नै थोड़ी बहुत शर्म आई माँ बाप की इज्जत की? हो ले आगे नै। हो ले आगे नै। ठंडा तेरे खातर ले आया था, खोस ले। लेगी। आ जा आगे नै। मेरा ठंडा दे दे। तन्नै थोड़ी बहुत भी शर्म आई माँ बाप की इज्जत की? कती भी शर्म ना आई तन्नै? फिर किमे गलत करया के मन्नै? आराम तै बैठे तो थे हम। तू मेरे पे थप्पड़ खाओगी, तन्नै बताऊं हूँ मैं बात। ठीक सै, जा इब तो घर नै। और तू भी निकल ले उड़ै तै, चल तू भी। बाबू, वो तो सही है कि आज मैं पैदल पैदल आऊं थी, जब या देख ली ना तो बेरा ना छोरा कित ले जा रहे इसनै। आए, तेरे ते 20 बार न्यू कह राखी है, मेरे ते पूछे बिना घर तै बाहर ना जाया कर, हैं? और कौन था वो? माँ, वो मेरा दोस्त था, वो नू बोल्या, गर्मी हो रही है, चल ठंडा चिप्स खा लेवां, तो मैं चली गई। अच्छा, कोई भी किमे कह देगा, चली जाएगी, हाँ? तन्नै घर नै किमे ना मिलता के? जाकर उस गेल गुलछर्रे उड़ाण लाग रही थी। ए छोरी, इसनै इतना ज्ञान होंदा तो ये क्यां ना जांदी। समझण की कोशिश करो इसनै। माँ, देख ले, तू नू कहा करती ना, आज ये पढ़ाई लिखाई इसने करी और थोड़ा बहुत ज्ञान मिला, जिब या लेके आ गई। ठीक है बेटा। भाई, कल नै ऊंच नीच हो जा तो किते मुंह दिखाण जोगे कोन्या थे, अपणी तो इज्जत मिल जाए माटी में। प्रीति। 10 बार कह ली माँ नै, ध्यान राख्या कर, ध्यान राख्या कर, गेल गेल रहा कर इसकै। अरे बेटी, किसे भी अनजान पे विश्वास ना करया कर, ठीक है तेरी माँ, इसती बता के जाया कर किते जाणा हो तो, और कोई तेरे ती किमे कहे ना, वा बात भी बताया कर इसनै। बाबू, गलती होगी मेरे तै, मन्नै ना बेरा था। बाबू, इतना भोलापन भी नहीं होया करै अच्छा, कम से कम किमे तो ज्ञान हो आदमी नै। आपणा आप तो रह गया, या बेचारी शुरू तै ही इतनी उसी वा है, और माँ नै तन्नै कोन्या दिखदा के काम करणा एकली नै भेज दे। तो भाई, किमे तो ज्ञान दे सके है माँ। माँ इसकी बस एक बात बोल दे है, भोली है, भोली है, किमे ज्ञान देवे ना बात नै। ठीक है बेटी। गलती सारी तेरे पे हो रही है। मेरे पे हो रही है। अरे या दुनिया नै भोले आदमियां का फायदा ठावै है। नू तो ना बेरा इननै। मैं तो नू सोच्या करदी, या भोली है, इसनै क्यां का ज्ञान कोनी, अर प्रीति इतनी चैंट सै, तेरी पढ़ाई तै भी जळ्या करदी, अक तू तो इसनै टिकण ए ना दे। फिर बेटा, मन्नै न्यू ना बेरा था, जो जमाना है ना आजकल का, उसके खातर तू जमा सही है, अर चैंट होणा भी बहुत जरूरी होया करै है। मैं तो इस बात में सारी हाण कोसी जाया करदी, अक तेरे कारण ये छोरी का भी रिश्ता ना कर दे ये। फिर ईब मैं न्यू सोचूं हूँ, बेटा, तन्नै जो फैसला लिया ना, सही लिया। अक मेरी बेबे नै पढ़ा लिखा के कामयाब करूँगा, तो सही है। मैं तो इस बात तै खुश हूँ कि बेटा, तू पढ़ लिख रही है, बाहर भीतर का सारा ज्ञान हो रहा है, तो आज तन्नै यो हादसा होंदा होंदा बचा दिया। मैं तो न्यू कहूँ, जै या भी पढ़ लेंदी अर इतनी समझदार होंदी, तो मन्नै चिंता ना होंदी। बेटी, माफ कर दी, क्योंकि मैं तन्नै बहुत सुनाऊंगी। ए माँ, बावली हो रही है, हम इन पाप के नीचे दाबांगे, या भी तेरी जामोड़ी, हाथ जोड़न लाग रही, बता। बेटा, मेरी जामोड़ी है, फिर भी मेरे मन में फर्क था इसके प्रति। एक माँ सूं, और माँ नै तो सारे बालक बराबर होने चाहिए। माँ, वाए बात है ना, ठोकर लागे कर जब भी अक्कल आया करे, इब ठोकर लागी तो आपे अक्कल आ जाएगी, तन्नै भी और इसनै भी। इसनै के आ जाएगी? इसकी के गलती? इसनै तो नोए कोन्या बेरा। माँ, मैं इतनी बड़ी कोनी कि तुम मेरा आगे हाथ जोड़ो। वो तो ठीक सै, कोई बात ना, भगवान ने बना दिया इसका दिमाग, इब मैं ध्यान रखा करूंगी इसका। ठीक है बेटी, ध्यान तो इसका तन्नै ही रखना पड़ेगा, आड़ै आड़ै नहीं, आगे भी। क्यों, मुरारी ठीक कहवै था, अक थम दोनों नै कट्ठी ब्यावांगे, तेरे सहारे इसकी भी पार पड़ जाएगी, भोली सै ना। ठीक है बेटी, तेरी माँ, इब तन्नै ध्यान रखना इसका। ठीक सै बाबू। अर या जानबूझ के कोन्या गई, इतना ही दिमाग है बेचारी में। इसकी आत्मा जमा साफ सै, इसती कोई प्यार तै बोल पड़ो या उससे गेल हो ले है। और किते ब्याहवांगे, कोई ऐसा कुसा मिल गया, इसकी जिंदगी बर्बाद हो जाएगी। ना बाबू, इब तो मन्नै ही बेरा पाट गया, बेबे का ध्यान आपे रख लूंगी मैं। अर बेटी, दोबारा कहूँ हूँ, कोई बाहर का किम्मे कहो, पहला म्हारती आके बताओगी, किते जाणा है, नहीं जाणा है, हम बतावांगे। तन्नै ठंडा पीण का जी करै, माँ नै कह दिया कर, बापू ल्या देगा। बापू नै कह दिया कर, मन्नै कह दिया कर। नहीं, तू मन्नै कह दिया कर, तन्नै बेरा मैं बाहर भीतर जाऊं हूँ, सारी चीजां ज्ञान है मन्नै। चलो, भगवान का शुक्र है। कोई ना बाबू।